सुने नी कि इतना ज्यादा हर सवाल के उत्तर देत रहेला, तनी कुछ हमरो सवाल बा तन जवाब द तब न जानी। तनी पूछो, तनी देख ली कौन सवाल बा वो पूछा था, पूछिए ना। ठीक बा तो तनी बतावा तो। बोलो बोलो। पौधा कवन पियाजी ना जामे जमीनिया के। पौधा कवन पियाजी ना जामे जमीनिया के। तनी बतावा कि कौन पौधा है जो जमीन पे ना जामेला। अब है ना उत्तर आप। हाँ सुना तालू ना माया मंडल जी। हाँ गोरी जा जा कस्बा वाला हो ना जाने जमीनिया के। अच्छा ठीक बा, एकर तो उत्तर मिल गई। एकर अगो कुछ लाइन बा। वो कहत ने वहू के जान ली। पतई हरियर जे कर डांड। हरदम रहेला कचनार। पतई हरियर जे कर डांड हरदम रहेला कचनार। बिना धरती के कैसे पावे भोजनवा के। सुना तालू ना। हाँ हाँ पता ये हरिहर जे कर डांड। हरदम रहेला कचनार। लेला पेड़ पर चढ़ी के पेड़ से भोजनिया के। अच्छा ठीक बा, बुझ गइनी। अच्छा लागत बा कि कुछ कुछ जानकारी तोहरो बा। सही बात बा। अच्छा तनी ई बताओ तो। पूछा तने वो जान ले। कौन जड़ से खर कटाला। फेरू आग से फूकाला। कौन जड़ से पेड़ कटाला फेरू आग से फूकाला। तबे हरियर होला बदल तू ज्ञानिया के। माया मंडली सुना तालू। ये ना पूछलो है कि कौन खोर कटाला जड़ से। हाँ हाँ आ फिर नागी से फूकाला तब वो हरिहर होला। हाँ हाँ पतहर जड़ से साफ कटाला। फिर वो अगिया में फूकाला। फिर से हरिहर होला पावेला जीवनिया के। अच्छा ई तो बता दिला। तनी एगो और बात बतावा ता। तनी वो नारी कैसन रूप बनावे। मर
ये पूछलू है कि मेहरारू कौन रूप बनावेला जो मर्दा ना देख पावेला। हाँ ये पूछनी है। नारी विधवा रूप बनावे। नारी विधवा रूप बनावे मर्दा कभो देख ना पावे। अच्छा अच्छा काहे से कि पहले हो गई रानिया से। अच्छा लागत बा कि सही तहरा पास ज्ञान बाटे, भर भर के भंडार भरल बा। अच्छा अच्छा सही बात बा। अच्छा अच्छा तनी इहो बतावा त पूछा हो जाओ रे। बा एक के सुन श्रीमान सीधा उल्टा ही है नाम। बा एक के शहर श्रीमान सीधा उल्टा वो कर नाम। बा एक शहर श्रीमान सीधा उल्टा वो कर नाम। माया मंडल से ना कटी छेड़खनिया के। ये पूछलू है माया जी जी कि कौन शहर है जो उल्टा कहत वह बा सीधा कहत वह बा। हाँ ये ना पूछा तालू। हाँ हाँ सुनिल शहरुआ